जय मिथिला जय जानकी। आई फेर अहाँ सबके सनातनी इतिहास मैथिली चैनल पर स्वागत है। फेर अहाँ सबके सामने वेंकट रमन मंदिर के बारे में जानकारी दे ले उपस्थित। वेंकट रमन मंदिर करकला जे भारत के कर्नाटक राज्य में स्थित है, जेकरा पदु तिरुपति के नाम से सेहो जानल जाय छै। और ई मंदिर के करकला के गौर सारस्वत ब्राह्मण के द्वारा बनायल गेल रहे। और ई मंदिर के स्थापना 25 अप्रैल 1537 ईस्वी में कैल गेल रहे। और ई मंदिर तिरुपति के पश्चिम में स्थित है और जखन कि मूल मंदिर पूर्व में स्थित है। और ई मंदिर अपन नामे में ई मंदिर के अर्थ दर्शावे छे, जेना कि कन्नड़ में पादु के मतलब भेले पश्चिम और तिरुपति के मतलब भेले तिरुमाला मंदिर। भारत के कर्नाटक राज्य में करकला के ही प्राचीन मंदिर करकला के गौर सारस्वत ब्राह्मण के द्वारा बनायल गेल रहे। 1510 ईस्वी में गोवा के ऊपर पुर्तगाली के आक्रमण के बाद लोग सब गोवा से पलायन केनाय चालू कर देलखिन। पलायन करे के कारण यह रहे कि लोग सब पुर्तगाली द्वारा देल यातनाएं सब नहीं झेल सके छलखिन। तय कारण वो सब गोवा से पलायन केनाय बेहतर। लोग सब गोवा से पलायन कऽ केरल, कर्नाटक जैसे भारत के अन्य राज्य में चली गेलखिन। और लोग सब पलायन करा के साथे साथ अपन घरेलू सामान सेहो लऽ कऽ आबि गेलखिन। मंदिर के इतिहास लगभग 15वीं शताब्दी से जखन जैन भेड़ रासा ओडियार करावल और आसपास के इलाका पर शासन करे छलखिन, तखन जैन ओडियार ने गोंडा के सारस्वत ब्राह्मण सबके अपन जमीन दान कऽ देलखिन, कियाकि ओ सब अपन जिंदगी खुशहाली से बिता सके। अपन जमीन खेती के लिए दऽ देने रहथिन, कियाकि ब्राह्मण लोग सब खेती के अपन पेशा माने छलखिन। और 15वीं शताब्दी में एहि समुदाय में मुख्य लोग पुजारी, जोशी, पौराणिक और तांत्रिक छलखिन। मंदिर के स्थापना के सही तिथि अखनो तक अज्ञात है, क्योंकि ओहि समय में कोनो लिखित दस्तावेज नहीं रहे। मंदिर के मुख्य आकर्षण ई मंदिर के स्थापना समारोह रहे और सारस्वत ब्राह्मण सब भोजन और आश्रय के तलाश में कर्नाटक आयल रहथिन। और वो सब समुद्र तट के साथे साथ अनेक स्थान के सेहो दौरा केलखिन, जैमे से कुछ सारस्वत ब्राह्मण कारवार, अंकोला, कुमटा, भटकल, शिराली इत्यादि अनेक स्थान पर बस गेलखिन। और कुछ केरल गेलखिन, कुछ एर्नाकुलम, कुछ कोचीन, कुछ मंजेश्वर आदि में बस गेल। कुछ सारस्वत ब्राह्मण सब उडुपी और दक्षिण कन्नड़ में चल गेलखिन, जे पहले मैसूर राज्य के अधीन 1530 ईस्वी और 1550 ईस्वी के बीच में जैनियों के पांड्य नगरी में आबिकऽ सारस्वत ब्राह्मण सब बस गेलखिन, जेकरा आई के डेट में करकला के नाम से जानल जाय। अपन साथे सबटा सामग्री और घरेलू सामान लऽ के एलखिन, जेमे भगवान वेंकट रमन के मूर्ति सेहो शामिल रहे। गोवा से पलायन करा में एकटा और परिवार रहे, जेका नाम रहे सोमा शर्मा। वो तिरुपति मंदिर के पुजारी छलखिन हैं। प्रभु अपन जीवन करकला में शुरू कर देलखिन, जे तरीका से वो गोवा में रहे छलखिन और सबटा रीति रिवाज और अनुष्ठान के साथ वो अपन पुजारी सब के संगे जुड़ गए। सारस्वत ब्राह्मण सब भोजन और आश्रय के लिए जगह जगह भटक कर एहि स्थान पर एलखिन। तखन वो जैन राजाओं सबसे भेंट केलखिन और राजाओं सबके अपन प्रभु, शर्मा और पुजारी सब के बारे में बतेलखिन। जैन राजा सब सारस्वत ब्राह्मण सब के अपना साथ रह के लिए अनुमति दऽ देलखिन। और एक दिन सारस्वत ब्राह्मण सब जैन राजा इमादी भैरव के पास गेलखिन और 1550 ईस्वी में भगवान वेंकट रमन के लिए मंदिर बनावे के लिए एकटा जमीन मंगलखिन। और राजा इनकर सबके उद्देश्य देखकर खुशी खुशी जमीन दऽ देलखिन और जमीन के साथ कुछ कारी पत्थर सेहो देलखिन, जे ओहि क्षेत्र के प्रचलित पत्थर रहे। जैन राजा सारस्वत ब्राह्मण सबके जे जमीन दान में देलखिन मंदिर बनावा के लिए, ओहि जमीन पर
कोनो धार्मिक संस्थान के एकटा महिला के कब्जा रहे और जैन राजा और ओतऽ के लोग सब, ओतऽ के ऋषि मुनि सब वो महिला के आगा बहुत अनेक प्रकार के शर्त रखल के, लेकिन वो महिला सिर्फ एक टा शर्त मनल के। वो शर्त अरे ता 4 टा शक्तिशाली गण जिनकर पूजा हेबाक चाहिए और उनका नारियल, हरियर कद्दू, हल्दी आदि के बलि देबाक चाहिए, नहीं तो वो नाराज भ जथिन। और एकर अलावा वार्षिक बलि भी देबाक चाहिए, क्या कि एतऽ के आसपास के कोनो एरिया, कोनो क्षेत्र अपवित्र नहीं हो या कोनो अपवित्र चीज नहीं हो, तै द्वारे वार्षिक बलि सेहो देबाक चाहिए। महिला के शर्त सुनकर गौड़ सारस्वत ब्राह्मण और जैन राजा ई महिला के शर्त के हर्षो उल्लास के साथ स्वीकार केलखिन और ओकर बाद मंदिर के निर्माण कार्य आरंभ भ गेल। शुरुआती दौर पर एकटा विशालकाय मंच बनायल गेल रहे और मंच के चारू ओर खंभा के ठाढ़ कयल गेल रहे और छत नारियल के पात से बनायल गेल। ओकर बाद मूर्ति के अंदर स्थापित कयल गेलै और लोग सबके भलाई के लिए प्रार्थना कयल गेल। मंदिर परिसर के निर्माण कार्य सेहो चलि रहल छलै और सोम शर्मा तिरुपति से भगवान श्री वेंकट रमन के एकटा और मूर्ति लऽ कऽ करकला पहुंचलखिन, जे उनका 14वीं शताब्दी के अंत में तिरुमला के पुजारी सब देने रहथिन। सोम शर्मा एहि मूर्ति के भगवान वेंकट रमन के पहले से स्थापित मूर्ति के साथ एकटा नवका पत्थर के मंच पर स्थापित केलखिन। 1500 ईस्वी में करकला में कुछ डकैत सब हमला केलके और सोना चांदी सब बनल आभूषण सबके और मूर्ति सबके चोरेनाइ शुरू कर देलक। ब्राह्मण सब ई घटना के देख कर डर गेलखिन और वो सब अपन मौन बना रखिन और दुनू मूर्ति और अपन कीमती सामान लऽ कऽ क्षेत्र से भाग गेलखिन। और ओकर बाद सारस्वत ब्राह्मण सब जैन राजा सबके पास जाकर अपन क्षेत्र के सुरक्षा के लिए कहलखिन और जैन राजा सब सारस्वत ब्राह्मण सबके 100% नैतिक समर्थन देलक। करकला के सारस्वत ब्राह्मण सब भाई का एकटा मुल्की नामक क्षेत्र में पहुंचलखिन और अपन पास में जतेक महत्वपूर्ण सामग्री सब रहे वो एकटा कुआं में फेंक देलखिन। शासक और डाकू सब के बीच में बहुत पैघ युद्ध भेले और ओकर बाद डाकू सब के करकला के छोड़ कर भागा पड़ले, क्योंकि डाकू सब युद्ध हार गेल। घटना शांत भेले, सारस्वत ब्राह्मण सब कुआं के लग वापस लौट कर आबि गेलखिन और अपन सबटा मूर्ति और लेखा सबके पुनः प्राप्त करे के प्रयास केलखिन, लेकिन सारस्वत ब्राह्मण सब वो मूर्ति के पुनः प्राप्त नहीं कऽ पेलखिन जे मूर्ति सोम शर्मा अपने संगे लऽ कऽ आयल। सोम शर्मा उदास भऽ कऽ वापस करकला आबि गेलखिन और एक दिन भोर में एकटा मुल्की व्यक्ति ओहि कुआं के पास से गुजर रहल छलैया और वो देखलकै कि कुआं के नीचा कुछ चमकैत देखलकै, तो वो कोशिश केलकै कुआं के नीचा जाकर कि ई चमकैत चीज की छै। तो जखन वो कुआं के नीचा गेलै तो देखलकै कि ई तो वह मूर्ति छै जे करकला के सारस्वत ब्राह्मण सबके चाहे छलैया। मुल्की व्यक्ति सोचलकै कि भगवान मुल्की में रह के मोन बना लेने हेथिन, तै द्वारे वो मूर्ति के लऽ कऽ सोयरा विठल द्वारा स्थापित श्री वीर विठल मंदिर में पुनः स्थापित करे के योजना बना ले। सबके वीडियो केहन लागल सेहो कमेंट करियो, चैनल के लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो और बेसी से बेसी मिथिलावासी तक पहुंचावा में सहयोग करियो। जय मिथिला, जय जान।